पंकज भाई बोला। टीवी तार बन गई हमारे कोरोना में काम धंधा चलता है कि टीवी बनी पैसा है रोज देखा कामे कर जाता हुआ टीवी नहीं बनल तार कहाँ काम कर जाते हैं का होता रे आवा आवा काका बैठा हट रे तो करना रे हटा थगिला रे सर पुरानिया का इज्जत करके ना सिखलावा। बैठा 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 जा बैठा। लॉकडाउन में हालत खराब होता का कही कहो मदन भाई लॉकडाउन में हालत ऐसे खराब भइल सर आलू प्याज के भाव ऐसे बढ़ा रहा जैसे बरखा का पानी कबो बढ़ा था कबो घटा था कबो बढ़ा था कबो घटा था। जाए दो काका का करब करे हम तो से पूछती रे आए बीचा में टपर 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 बोला था सर तो से पूछा था ही काहे हो मदन भाई बोलते ना हो कुछ हो का कहीं ये चिरकुट भाई का बोलो अब तो हम अपना घर की बात अपना बेटा पतो से परेशान हो गई बनी। अरे हऊ 4 पेड़ आम आ 4 पेड़ शीशो लगौले बनी कहली कि जाके ओके तनी माटी रख दसन सोरिया सोरिया तर कनवा झाड़ दसन कौनो कुछो सुनते ना होसन उहो मिलल बिया वैसने। अब हम खुद परेशान बनी का करिए ये उम्र में तो हमारा से चढ़ल जाई ना उतरल जाई ना खाँची ढोई 4 खाँची माटी फेंका दी सोरिया तर तो उ जल्दी न बढ़ीत। ठीक है कहा था भाई घर घर के नीति हो गई हमारो लिए आयल हे मत चढ़ात रहती है कबे न तबे जबे न तबे कुछो बोलत रहती है देखा है जब बैठल ही ना ओके चैन ना पूरल हुई मार चढ़ात हुई घरवा देखती का रे तोर का हाल चल रे सब ठीक बा का दादा के जन कहाँ चल गइल बो पापा कहलावन कि पानी बांधे के खेत पर आ दादा के अब ढूंढते ढूंढते हमर गोड़वे थक गइल का हो हमारा दादा के देख रहा अच्छी तरंजन भैया तोरा दादा का हम देखत चलता नहीं कहाँ गुलन कहाँ ना तोर दादा से तो सही हमारा पोटर ही ना खाला जो देखो ने कोनो बैठ के बतिया तो ससुराले आवा सफा बैठ के मोबाइल चलावत बा। चिरकुट भाई हमार सर समाचार तो जौन रहे तो सुनाइए दिली सुनिए ले लो। अब तू बताओ तोहार का हाल चाल बा बेटा पतो सेवा करत हव ना बेटा पतो तो ठीक है हो मदन पश्चिम के बनवा वाली जो 2.5 बीघा रहा ना हाँ ओके अभी रोपनी है ये साल परसल वाली तो मार कुल लील गाय हेयारी हो गल परसल धान ने ना भइल को छटा के असो रोपनी हम बढ़िया धनवा भइल खाद पानी दिया गई देखे का मुही होई ओके का हो दादा कहाँ तू दिन भर रहत बा का रे दिन भर बस यही बा करवा का करी हो का हो पापा कहला चल के खेत पे पानी बांध के तोरा बाप को नौकर ही करे हैं खाए ना मिली आज रात की समझ जा चुपचाप चला नहीं खाना ना मिली मरब लौरे पर लौट जाइए तार पावत चल आज पानी बांध के बा का पानी पानी ना जीव हमरे इनका जन काम क के बसल बांध की पूछतन से देखा तो कैसे बच्चा हो अब हमन के काम करे के उम्र हमन के हड्डी रगड़बा लोगन का हड्डी रगड़ का चलो पानी बांध के बाबा गलवन से शरम आई खातिर हम तारे के ढूंढे ली चल सर तू लोग जिए ना चलो। हमके बुझाएगा अरे बाप हमके मार कहती कुछ बोलना ना तब एक जे मार के चलो चलो चला अब सर देखती तो के चलाती हो मदन भैया चल चल जा चल धीरे रजू जा और सब ठीक है ना भैया हाँ जा जा चलो ठीक है चलो मार रजनी में सर देखत ना हवा बैठा रही तो मार परा परा करत है चलो जल्दी चलो खाना बंद कर दिया समझ जा खाना बंद करबा हो सारे बाप को हम ही सर बिल्डिंग बना के देनी हां बिल्डिंग बना के देनी हां तो दिन भर बैठा बा चलो हैं? क्या रे कुदरिया रे उधर ये खेता पे ले लो बात बतिया तो भुलाई लिख ना हो हमके क्या पता है रे सहारा के ना कह ले रही हम लेके हो कौनो सामान सर कौनो सामान इज्जत से ना रखा तू तू ना रखला मैं तो चला तो जो छठू भाई के यहाँ से कुदारी मांग के लाओ जाती हाँ। वही बने क्या रे किसनवा रे सुने जी बाबूजी सुने सुने का हो पतो घर में कुछ बनेला ना तुम्हार घरवा में बैठल का पचरा गावती का घरवा में बैठ के न तेल बा न नून बा न आलू बा कच्चे बनाई तो हम का मर कमात है का कि आलू लेके अब तेल लेके आई मार क्या गइला ऊ तो हमरा के पैसा काटे लहई कि हम लाई करे किसना वो का हो दादा का कहते रे ई हम पढ़ती अपने काम करे जाते हैं अपने बड़ बड़ तोर बाप कने गइला
एकरा से पूछ हम पढ़त रही कहाँ गइला हो रे जाना जरूरी बा कि कहां गलन कहां ना मार कैसे टेढ़ मतीन बनियावत हिया हो कैसे बतियावत रे तू कैसे बतियात है ठीक है त बतियात है ठीक है बतियावत है सब बात छोड़ी अब जाए आलू 1 किलो लेके आई जाती हम जाती दादा हो का रे औलाद ले भाई कुदारी चले का खेत पे जल्दी जल्दी जो पहले 1 किलो आलू लेके आओ तो क्या करे तो मैं ये घर में ताऊ का क्या कही रे हैं 1 किलो आलू लेके आओ कहते जाती हम करण भैया का दुकान पे लाते ठीक बा ठीक बा जो लेके आ। दादा चलिए हम आते हैं और का हो तनी आलू दिया तो हो रुको देते हैं एगो दे के हटावे दो दाना हो जल्दी तनी रुको हमरे काहे बड़ा हो आओ दादा चलो बोलबोन खेत है हमरो के लिया के जाए वाला रहन कितना आलू हो 1 किलो आलू दे दियो पैसा हो ना ला पैसा दो लो ना सुना जो पानी पी ले हाइले हम रख के जाते दादा बिचू जो के बगारे हो बोला हो केवड़िया तक खुले बा ले आलू लाइल बा सरल सरल कहला वहां के लगे के त ना लाइल हनी आ केन केकरा पर लाइल बा आ तम न कहतई सरल सरल आलू ले आइल बा तू छोट बा त हमरा के तोरा ना कहले कि हम ना ले लेके रह कबे के रेट तरह त सुनते ना रह जा अभी कोनी कह दो कि तमे कहले रहती त ना लाइल ध्यान ना हम पढ़त रही त आ बाजी के कहले लगे त हो के ना लाइल हनी हां तब दुकानदार ऐसन बड़न त लइका के समझ के दिल त हमनी क्या कर सकेनी यार त एका ना देख के चाहिए तब बुढ़ा होए तो उनके से फिर वही है का भइल हो काहे चरचरा तड़ू हई देखत है कैसन कैसन आलू लाइल बन जा बड़ा गर्मी बा हो चलो जाए त के आलू लाइल ह इके हवे लाला प्रेमा बुढ़ो के कहले लाए के त ना लाइल हनी का कहत रहन कहत करम कि जोन ताल चुप पैसा नहीं के कहले कि खाना वाना ना बनी त सरल आलू लाइल बाड़न सरल सरल लाइल ले दो बैलवान आए तब कहा नहीं के सरल जाए द ला मिठाई खा लखा मिठाई ना ना हम ना खाई मिठाई रख पहले ली खटिया पर चलो हमरा गर्मी लगता हाँ मर्द गर्मियों बहुत बा चलो चलो खटिया पर चलो पहले खटिया पर चलो हम किताबिया जी के छोड़ दे ना चलो लेके चलो ओ जी पढ़ो चलो ये करो के ये छोड़ देता नहीं खा तड़न एने ओने घूम तड़न कहाँ गइल बाबा केन कहाँ गोल बन मुही बाने का त गोल बाड़न आ सरल सरल आलू लाइल बन कहले कि जाई लाई त ना लाइल हनी आ बुढ़ऊ सठिया गइल बना कबे के कहन का कबे के कहते कि जा तनी मुही हुई बान है आ सरल आलू लेके आइल बाड़न काहे नंबर लाइका पर दू जूता आए जितने बुढ़ा तो उन तो ना उनका बुद्धि नहीं हो सठिया तो बुढ़ौती में का बतिया तो का बतिल है मार सर का बतिया थे रे आए अब सरल आलू लाइल बा तार नहीं का बुझा सारा लालू ले लई आ कर दिन भर लइका के लेके हम वही बनत हई आए बाबू साहब के मिठाई खिया थे का रो थे रे हमें के मिठाई न दिले उनजे दे थे अरे देख ना तू हमार लइका ना आवे ले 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 आ कहो बौरानी तोरी सब मार लड़ाई झगड़ा लगाओ तो का काना लगाई हैसे ने आलू वाला कैसे ना तो जाके काहे नहीं खिलाओ सरल सरल रे करेला के तलाइबे ना कर हई आ सरल अपने सरल घुमा तो ना लड़ावा ना तो मत जन तू ना ओकरा काय मारतो ओकरा क्या है काहे रे सर लइका मेरा नु पक्के करे पड़े निया का खती रे आ सुनो सुना हम अपने मेहरान लेके के मिठाई खाई चाहे कुछ तू का मार हो के खर्चा मला हो के के कोड़ाना में काहे लगा रे वो भी छोट पे काम नहीं करी छोट सब छोट अब अच्छा बड़न के अक्का देती तार मोटर हो जो मत बोलो ओकरा
आयो माई अरे बुढ़ऊ के कोरोना हो गइल केहन का गुरो आयो बाबू चल रे चल चल करे परे मवाओ कौना पले आलू ले लेबे रे आलू है कनी के चला ओसन के रामचंद्र भाई के दुकान पे तू ही निकल आ सार के जा दिया बे तू रहा लुका में लुका जा इनके लुका में लुका जा कही भाई कहा था सुना पड़े निया लगावा थी झगड़ा तो के देखा थी चला आलू दे ला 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 मार ऊपर चढ़ था ऊपर चढ़ था भाई आलू तो गिर गइल है चमकीला कहा रे कर चमकीला नहीं होई रुका ले चमकीला के नहीं चमकीला हाय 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 काहे के तो अपना बाप खाली बाप के संग रहा था मार खा तो मिठाई दा ए बबुआ दा एक चमकीला में दा ले हो हाय का निकले बड़ा दादा आई छै दा मंदा कौन दे ला रे हाथ दे में कमा छे मिला रे ला आलू ले चला जा जा ले जा चला बैठा वो तने भुंजे भुंजा ए कैसे आलू दे ले रे देखो कैसा हाल दिलबे बढ़िया बढ़िया तालू दिलबे सठिया गइल बात हई सरल नहीं कह रही सड़ल बाटे मार लइका के चुतिया बनात हो का हो लइका के चुते बनावत है काहे ना पटोहिया के भेज दे लड़ा ले जाए खातिर तो ये कोनिया ये तो कैसा है रे कैसा है रे वो तो तू काहे नहीं लड़ा ले जाए खातिर तो ठगबे तू हमारे नाती के ठगले भाई एकरा ना अपना से बीच के चागावे के चाहिए बीच में जगह चाहिए चला लिया फिर रही मर्दे तू बहुत खराब आदमी ना बाबा अरे नहीं तो जब मोटर हो जी अबे कहती 2 मिनट में लाओ उठाओ ना तो सर बूढ़ा बहुत खराब आदमी बा एकरा अरे खराब का बता बे मोबाइल दे बहुत सर चला फिर तई बरियारी आवत आलू फिरवावे आलू फिरवावे रे पर मवा आए और कुछ लेबे करे ना अपने से निमान के बीच बीच चागावा पीछे मरने नुआ ले कैसे रे नुआ नेनुआ बा 20 रुपए किलो दे दे 1 किलो दे दे करे 1 किलो दे दे रे आई हो भाई करे बुढ़ाओ की काला रही तो सुना निकले काले के निकला करे सर रख ले बा गली को दरवाजा रख ले कहा था आए देखा नहीं का तू ना नहीं कोई बाड़ा कि ना चल रे भैया हम भोजपुरी गायक शिवम राज उर्फ चिरकुट बाबा रउआ सब भोजपुरी श्रोता के गोड़ छू के गोड़ लगा तनी भैया हमनी के पूरा टीम मिल के एगो वीडियो देखल है रउआ सबके जवना वीडियो के बनावे के हमनी के खास मकसद इहे रहे कि कौनो भी बेटी के कौनो भी पतोह के अपना ससुर के साथ गलत जबान के इस्तेमाल ना करे के चाहिए, गलत शब्द ना बोले के चाहिए। हमनी के वीडियो देखे वाला जितने भी बूढ़ बुजुर्ग बानी जा, चाचा जी लोग, भैया जी लोग, जैसे हम कहनी वैसे ना करे के चाहिए। कोनो भी बेटी पतोह के उल्टा सीधा ना बोले के चाहिए, काहे कि हमनी के छोट आवे वाला बच्चन पर ही प्रभाव पड़ सकेला। अगर जैसे में दुकानदार साहब है हमारा प्रेम बबुआ का ठग दिला, हमें ऐसा छोट बच्चन के ना ठगे के चाहिए। भैया वीडियो अच्छा लागल तो लाइक करी, कमेंट करी और हमारा लक्ष्मी एंटरटेनमेंट भोजपुरी चैनल के सब्सक्राइब करी। जय जवान जय भोजपुरी। दी जा विदाई भैया यही वीडियो के साथ। हमनी के फिर मिले अगला वीडियो के साथ। जय जवान जय भोजपुरी।